गुड मॉर्निंग पिला माने गुड मॉर्निंग दीदी भलो अछ समस्ते हां दीदी आज हम कोन करिया कहलो नाच करिवा हला को विषय को नाच करिवा ना हाथ मुंड आंठू आ कोन गोड़ आंठी कांध ए सब हमें कोन जोग भलिया ओडे नाच करिवा बुझिले दीदी मु गाइबी तमे भी गाइबो हां मो पाई धरिबो आउ सेही भली नाच करिया बुझिले हां ठीक अछि आस आमे खेलिबा आस आमे खेलिबा आस आमे खेलिबा आस आमे खेलिबा दुई हाथ टेकिबा दुई हाथ टेकिबा दुई हाथ टेकी आमे आकाशକୁ ଦେଖିବା दुई हाथ टेकी आमे आकाशକୁ ଦେଖିବା आस आमे खेलिबा आस आमे खेलिबा आस आमे खेलिबा आस आमे खेलिबा मुंड आम छुइबा मुंड आम छुइबा अंटा आम नइबा ଅଣ୍ଟା ଆମ ନଇଁବା बुढ़ा अंगूठी हाथ रे छुई तलको आमे चाहिबा ଗୋଡ଼ାଗୁଠି ହାତରେ ଛୁଇଁ ତଳକୁ ଆମେ ଚାହିଁବା आस आमे खेलिबा ଆସ ଆମେ ଖେଳିବା आस आमे खेलिबा ଆସ ଆମେ ଖେଳିବା कांध आम छुइबा କାନ୍ଧ ଆମ ଛୁଇଁବା ଉପରକୁ ଡେଇଁବା ଉପରକୁ ଡେଇଁବା ଉପରକୁ ଡେଇଁ ଆମେ କାନ୍ଥ ମାଡ଼ି ବସିବା आस आमे खेलिबा ଆସ ଆମେ ଖେଳିବା आस आमे खेलिबा ଆସ ଆମେ ଖେଳିବା गोड़ देबा लंबाई ଗୋଡ଼ ଦେବା ଲମ୍ବାଇ बुढ़ा अंगूठी मुठाई ଗୋଡ଼ାଗୁଠି ଉଠାଇ आंठुरे मुंडा लगाई आमे गोड़ को सीधा रखिबा आस आमे खेलिबा ଆସ ଆମେ ଖେଳିବା आस आमे खेलिबा ଆସ ଆମେ ଖେଳିବା आमे चका पकाई ଆମେ ଚକା ପକାଇ मुंडକୁ तळे लगाई ମୁଣ୍ଡକୁ ତଳେ ଲଗାଇ नमस्कार करी आमे पढ़िबाकू बसिबा ନମସ୍କାର କରି ଆମେ ପଢ଼ିବାକୁ ବସିବା आस आमे खेलिबा ଆସ ଆମେ ଖେଳିବା आस आमे खेलिबा ଆସ ଆମେ ଖେଳିବା ପିଲା ହୁଅ ଖେଳିବା କେମିତି ଏମିତି ସାଙ୍ଗ ହେଇକି ଖେଳିବା ନା ନାଇଁ